सरस्वती पूजा गे सरस्वती पूजा गे सरस्वती पूजा गे सरस्वती पूजा गे सरस्वती मैया आइली दूरगे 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 सरस्वती मैया आइली दूरगे 23 जनवरी के आइली सरस्वती पूजा गे 23 जनवरी के आइली सरस्वती पूजा गे सरस्वती मैया के पूजा करे आप तू गे सरस्वती पूजा करे तू गे 23 जनवरी के आइले सरस्वती पूजा गे 23 जनवरी के आइले सरस्वती पूजा गे सरस्वती पूजा गे 23 जनवरी के आइले सरस्वती पूजा गे हमर कृपा करती सरस्वती माँ जानेला सारा बतिया सब कृपा करती सरस्वती मैया सब कृपा करती सरस्वती मैया आ गेले सरस्वती पूजा 23 जनवरी के आ गेले सरस्वती पूजा 23 जनवरी के आ गेले पूजा 23 जनवरी के 23 जनवरी के 23 जनवरी के साथे सरस्वती मैया कृपा बनैथिन सरस्वती मैया कृपा करथिन सरस्वती मैया कृपा करथिन सरस्वती मैया कृपा करथिन सरस्वती मैया सरस्वती मैया ज्ञान के देवी आ गेले सरस्वती पूजा 23 जनवरी के आ गेले सरस्वती पूजा 23 जनवरी के आ गेले पूजा 23 जनवरी के